सारा या सुभान कादर जी कुदरत जी या कमी आहे खान सारा करया साहिब जी जे जोड़ियो सब जहान नियत करया नबी जी या मोहम्मद वडो मान उमती आयो उन जा ही आगा क्या एहसान ता औलाद अली शेर जो नाम वडो निशान जन्म पीर पैदा थिया जीलानी हो जवान घोरे वञा संता जिन माण्या आई मुल्कान रहबर मुंहिंजो रोहड़ी वारो जंहिंजो मथां मान सरवर पीर सुठो आहे जंहिंजो शाही वडो शान सदा सुहन सिंध में आ सैयद पाक सुजान पीर हलंदा पाण में हो जोड़ू करे जवान ईंदा उमर कोट दे जिन रखंदा निशान पोइ सुबुह तोड़े शाम बुला हुब असांखे होतन जी के हुब असांखे होतन जी कयो अंदर मथे यार मंज़िल कयूं माखियारे या पातू थी विया पार पातू ॿिन्ही पाड़नि जा ज़ाहिर ज़मींदार इंतज़ाम अली दोस्त कयो जो हाजी आ हुबदार अल्लाह अकबर खे परवर कंदो पार गुल घुराई गाॾियुनि ते किछ बरस छटकार मुस्कादाऊं मुल्कनि जा व्यावास जीवनकार ॿाहिरियूं लॻियूं बंगलनि में आई अतुर जी उबकार चावलूं आयूं चलनि सां खणी खीरनि जा खरार हाल भरियाऊं हरणनि सां कनि ठीकारा छाकार तितर ऐं तलूरूं जंहिंजा ताम थी विया तयार 200 बकरा विधा वाड़े में विझार चांवरा के चुसरा वाका मोरा कंधार ककड़ियूं कुठाऊं कोॾमा हुई मिटियूं मज़ेदार 100 बोरियूं सेला चांवर जी खोड़ कयूं खरार 60 देगी सिख में जे कुंजन जी कतार मुकर ते माण्हू कया विया काज़ी ॿिया कमदार के लिखिया के पढ़िया हुआ मास्तर मज़ेदार इहो मज़ो मामूद खे ॾातर तूं ॾेखार जमाए साई पे जूं शुमायूं हो त कई हज़ार ढोरी या डंड विचाई पर न हो पार एतिरे पारस अची पहुता छा चौधारे चमकार त सूरत जहिड़ी सिज या विज जहिड़ा ज़ेवर ज़रीदार हुन हसीन खया हथड़ा ऐं कयूं दुआउनि जा दीदार नवाज़ियूं घणूं नंढड़नि खे तूं मीर मोहम्मद खे मंदार असद ते अॻे ईअं पूरो तन जो प्यार कामणियूं थियूं कोॾमा गयूं सेहराई सरदार त लुटे लंगर जी ॾिनी मोकल बि महदार लुट हली वई लंगर जी हली होकन जी हुंगार मर्द मोर्द ॻोठ जा वाज जाई जनसार फ़कीर मोहम्मद जा फैज़ थिया जे पत्थर थी विया पार 500 गाॾियूं पुरफालत आयूं ते तिखी हयो तार ताॻिया मेलो वॾो माण्हुनि जो हो आ घटि वॾो आर काहे पुता करगल ते जिसे सिधी कहाणी सरदार क़ाइम नालो करगल जो कयो वाघे ई विंझार हनीफा ज़ुर हो मोहम्मद सिद्दीक़ जो महदार टिया या पे टिपन में हुआ तालिबानी त्यार जी हिन जावेद खे जो परवर कयो आहे पार मुर्शिद आया मुल्क में थिया साड़े मंझि सुकार वोण वरी फुटा टहकी कढियूं टार कणकनि अची कर खया जे कारूं झरजी कतार पची पिया आहिनि पोठनि ते अमेवा मज़ेदार हण थोरनि ॾींहंनि में थरिया ऐं परवर कंदो पार अॼु पण उतर पार ॾांहुं ककर कई आहे कार वसी पियो आहे वॾपुड़ो जुड़ ॿधी झूंगार पची पिया आहिनि पोछा ॾांहुं गंज थी विया ग्वार नोड़ियूं अची निगलियूं अची बाजर जी बहकार वलियुनि अची वेढ़ ॾिनो आहे तिरनि ॿधो आहे तार पची पिया आहिनि पोठनि ते कारीगरनि जी कतार कुड़ियूं कढनि कोॾमा खोड़ कनि खरार पहूं चरनि पासाड़ा हू लपड़ियूं कनि लहार दड़नि मथे दादुला रिहाणियूं कनि रे ढार पलर ॾिना पालेटा ऐं कलर थी विया तार घोड़ियूं उते घुमनि थियूं ऐं सुर्खियूं कनि सिंगार मकड़ियूं चरनि मज़े सां जिते वेझी न आहे वणकार पल पल पाणी पीअनि थियूं जो उञनि आहे अपार हाणे तकड़ियूं थियूं कोॾमा जंहिंजी लॻे बीठी लार खरका वॼाइनि ख़ुशी मां कनि धौरियूं ई धमकार टेसूं वॾी टुंड सां कनि थेरनि जी चमकार कथूरूं अचनि खीरनि सां ऐं कयो चल चिकार धौड़ियूं पुठियां धनार जे या पुठियां ॿधनि पार साॻा ॾेयो साईअनि खे या पीआरीनि पवार वरियो वेहनि वथाण में कुंजनि जीअं कतार कुंवारूं अचो कोॾमा कनि कुननि जी कतार लाखी जे लिङनि ते कनि ख़ुशी मां खानहार मरकियो भरीनि ॿोरीड़ा कनि पलटायो ई पार हिकु गुलदारियूं गाहनि जूं ॿियूं ॿेले में बहकार ॿाहिरियूं लॻियूं बाडर में आ कुंभट जी कतार उते मोलियूं चरनि मज़े सां सायूं कनि सिंगार खीर ॾुहनि ख़ुशी मां कनि तपेला ई तार गोरा वॾे गौर सां ऐं तोॾा थी विया तयार जमा चमर उते छुही पिया ऐं बूंदनि की बहार पोखूं असांजे पाड़नि जूं ऐं चमकनि थियूं चौधार सुरीला आहिनि सैदनि जा ई वॾा ई वलहार उठ चरनि अबाणनि जा हू करहा कनि कतार खाजा असांजो खुंबियूं असीं तरियो करियूं तयार कोह मरी कुदरत ठाहियो ऐं जोड़ियो आहे जबार चल पर सिंध जा के वसाण विझार सुरीला आहिनि साथ में या काज़ी ॿिया कमदार वाक़ुफ़ आहे वतन जो ऐं मोहम्मद अली महदार पोता पारी नगर ते अतल खे वीरा वाॾो वार काहे पोता कासबे जिते हिंदू आहिनि हज़ार त बाग वॾा न बाग़ीचा न आहे पटड़नि जो ई पार दो बेरियूं अचनि दौरे ते सावाड़ियूं कनि सिंगार
पांदो लहतो गिचीता जे चेहरे जी चमकार तो वासर उॾियो वञनि वॾेरनि जाए खिलियो कन खीकार पोइ चढ़िया चूड़ियो ॿेराणे क्यों बड़ मथे बहार अॻियां इज़त खान वारा अथई खोसा ख़बरदार कुले विझनि कमरियूं अबियूं मानियूं मज़ेदार गाम गढड़े में आ तंबू थी विया तयार गाम गढड़े में आ तंबू थी विया तयार हक़ ॿुधाऊं हाड़े जो थिया चूचा ते चमकार जवान उते जुमन जहिड़ा जूणे जा जनसार खान विछायूं खतूं हुई चादर बि चौधार नर बनाया नाश्ता ऐं तुर्त थी विया तयार जजी हुई जुगलीअ जी अंदर मथे आर अॻियां अॻे नु अथई हाजी बेहुबदार ॿाहिरी ॾिसो बंगले जी दल जो दीदार गाम गूंदी ॾे तुर्त थी विया तयार अॻियार बाब अथई ॿियो वसायो वीझार जी हिन जामीन खे परवर कयो आहे पार ॿाकर ॿुधऊं बोली जी जिते मुहिब मज़ेदार बहादुर ॾिठो बलोच जी चांडे जी चौधार हाल पुछाऊं हाॾाड़े जो जिते मिठू मज़ेदार जी न जूस बगे करे परदेस जा प्यार करीमने जी वेरी ते लोहड़ी तो निर्वार समय जी वेरी ते फ़कीर फनकार छिके वञो छछी ते नर थियो निर्वार जिद जो धाचो झुकनि था ऐं हो त कई हज़ार का बि ॾिठाऊं खारोड़े जो जिते कायम शा कंधार पुट जंहिंजा पद बड़ान जोड़ाई जनसार मन वधी वियो मधूड़े जो मानी कयो मदार सुरे वारा सदाईं तरवटी तयार हिन वेले हनीफ़ वारा आए परवर कया पार राह पुछूं रोहिले जो को दर्श जो दीदार चलाई आया चोटल ते जिते वॾे रावी झार थाणा उते सरजान सवे सूबेदार घुमो वञी घोड़ा मारी जिते जो ॾहकार भला माण्हू घूरे तरते साबिन लंदो सार करीमने जी वेरी ते क्यों उनड़ मथे आर पुटिक जो वञी टाकारी लुकमान कंदो लहार सुबुह जो सती ॾिरनि जिते ओठनि जो आज़ार बलियारी हेमारी चन्ना बि चौधार दिलबर माण्हू दोसे तरते माझी आणी महदार वावड़ी में वॾेरो आ कोटड़ियो कंधार काहे पोच करूड़े आ ताजूड़ो तयार जे राज में आ मोहम्मद खान महदार अहमद जे तड़ में अॻे या जिदो आ जनसार सफ़ा आहे सुरीलो करे परदेसन सां प्यार कमड़ियार जे ॻोठ में नाहे पल्लनि जो ई पार कीतारी जे ॻोठ में आ मौलवी तो मादार जेतराड़ जे जूअ में आ लोहड़ी तो निर्वार गफूर तड़ जे गाम में आ करीम ॾिनू कंधार मुंहिंजो रूह सिके तो रबूला जो ई जनसार कृष्ण जी वेरी ते सियाणी लदा सार खिली वञो खीसर ते माण्हू मज़ेदार वेंदा वा वलहनारे करियो दर्श जो दीदार रहन बि राजड़ सां सैले में सिंगार ढोल माण्हू ढेबूड़ी जा तुर्त थींदा तयार अची उमरकोट ते कंदा महफ़ल मज़ेदार गौर सां गुलू चवे परवर कंदो पार पोइ वठ कल में जी कतार त मरकज़ में मशर में गुलमाबाद जिंदाबाद।